बोले गजानंद महाराज की। सिमरू मात शारदा तो गणपति लागू पाय। भूला अक्षर कंठ करो हिरदे विराजो आय। पार्वतो रे लाडला तो शिवजी सुत महाराज। विघ्न हरण मंगल करण तो बल बुद्धि दीजो आय। हाँ, तो आ कथा काटवा जी बापजी री है, आप बड़ा प्रेम हूँ सुणो। ढोलक बजावे केवलदास जी वैष्णु और खंजली बजावे भाई देवो। आप सुणो अण कथा ने। अरे कथा रे भणीजे हलकी आपरी वो भई आपरी जी। सुण लेजो नरी और नार। ए परसा भारी ओ म्हारे बाबची ओ म्हारी बाबची जी। अरे भगत उबारण आप। ए परसा भारी वो म्हारा बाबजी जी। अब सिरोही नगरी री माय, ए खातिर घरे प्रगटी आप तो ही बाबा आप तो वो। करतो लकड़ी रोई काम। ओ माळा ई फेरियो अलख आपरी वो अलख आपरी जी। हिरदा में रटी लियो नाम। आ जब तो खाती ने प्रसन्न वेगिया ई बाबा वेगिया वो। थारे सहीजे कोई रे वीरा मांग। ए अन्न धन माया मोकळियो बाबा मोरे गणी जी। अरे धन रो नहीं पार, ओ अमरी राखो म्हारी ओपमा भी म्हारी ओपमा जी। अरे आपरे पेली म्हारो नाम, आ कथा ई केवूं रे काटवा देवरियो भोलेनाथ री जी। अरे सुण लो नरी नी नार, ए समरे जारे भेली आवजो जी। बोले काटवा जी महाराज की, बोल शिव शंकर भगवान की। तो के सिरोही नगर के मांय एक खाती कवे। अब करे लकड़ी रो काम। हिरदे हरि गुण गावे। भगवान शंकर भगवान प्रसन्न वे गया, बोले, रे भाई, जो थारे सहीजे वो मांग। खाती जी बोले, बावजी, अन धन माया लिछमी मोकळी है, म्हारो केवल नाम आवणो चाहिजे, आपरा पहली नाम आवणो चाहिजे। बठे प्रसन्न वे और खाती जी ने बड़ा ठाठ ऊं अलख जी महाराज कहे है कि भाई, पहलो जो घोड़ो है वो थू चढ़ाईजे। घोड़ो काढणो काठ रो। तो बठूं अलख स्वामी जी रवाने वे और कीकर लाश घोड़ा रे पाड़ रे मांय आवे और कांई बात बणे, देखो सुणो। अलख स्वामी आया आया, भाई आया आया, लाश घोड़ा रे पाड़ बाकोड़ियो पाड़। बाबाजी आसन पूरियो। बाबोजी माथे आईवा मोटोड़ी वो छांट, मोटोड़ी कोई छांट, ढोल्यो ढाल्यो बाबजी। बाबा म्हारा पत्री रो तो, स्वामी म्हारे भाटे रो तो, ढोलियो ढळावी भाई, ढोलियो ढळाव, बी माथे पोढ़िया बाबजी। आज म्हारे पोढ़िया पोढ़िया अलख धणी रे आप, अलख धणी कोई आप। अरे पोढ़िया मोरे बाबजी। बाबा जी समरे में अलख धणी समरे में जिणारे कोई बेली आवे भाई, बेली बेला आवे, भगतों री सैया राखीजो। बापजी, ओ समरे में, ओ जिणारे बेली आवे बाबा, बेली बेगुई आवे, भगतां री सैया राखीजो। बोले काटुआ जी महाराज की, बोले अलख भगवान की। तो महाराज भगवान अलख धणी बोले तो आपो आप है। भगवान वठूं हुआ रवाने, अलख जी आया आया लाश घोड़ा रे पाड़, बाबो जी आसन पूरियो। महाराज उठे आवे, और एक मोटी सी साट आयोड़ी है, जिरे हेठे महाराज रो आसन रियो और आसन राखे नीचे ढोलियो जी, यानी पत्थर रो एक ढोलियो, जियो अपणो मोचो वे, ढोलियो वे जेड़ो मोटो ढोलियो पत्थर रो, बन्ने माथे आप आसन लगायो और अलख जी महाराज आसन लगावे उठे पौढ़ियोड़ा है और कोई भगतों ने दर्शन वे आगे देखो। अब गोती रो एक खाटाणो तो वीरम ज्यारो नाम, राईका कुल में आवियो तो बमणियो है गाम। बमणियो है गाम, तो लेवे हरि रो नाम। बैन सारे भेड़िया तो बकरी सरावे आप। लाली सरावे भेड़िया तो बकरियों सरावे आप। एक दिन मतो बांधियो तो आया पहाड़ रे मास। जाति कुल में राईको खाटोणो है गोत। खाटू गोती रे में राईको। तो बीरम जी रो नाम, रेवा ने गामड़ो तो बमणियो है गाम। बमणिया गाम रे में रहता। बैन तो भेड़ियो सारे, आप बकरियो सरावे। एक दिन एवड़ लेन अन पहाड़ रे में आवे तो कोई बात बने देखो। हेलो। अबे आया पहाड़ी रे माय, आया पहाड़ा रे माय, आप तो बकरी चरावे। अरे बैठा वो आसन डाल, मन में आस लगावे। बाट बाबे जी री जोवता रे मन में कर दिया। दर्शन देजो मारी बाबसी रे थारी, बीरम जोवे ई बाट बाबसी री महिमा भारी। अलख धणी महाराज आपरी शोभा हरी। आकाशवाणी जब होय गई अभी सुन बीरम मारी बात। वारी बकरी रो भावे दूधड़ी लो, सुन बीरम मारी बात, बाबसी री महिमा भारी। भोलेनाथ महाराज आपरी शोभा भारी राम। ओ बीरम, बीरम भाळे कोई बात, कोई तो नगा नहीं आवे। बीरम देखे बात, कोई तो नगा नहीं आवे। ढोलिया जी पर वे विराजिया म्हारे अलख धणी जी आ। बालक जी महाराज की। तो भाई, अलख जी महाराज ढोलियो जी माथे आसन पूरियोड़ो और आई को बकरियों लेन वन में जाए। बैठा विरम जी ध्यान लगावे, मन में आशा धार। महाराज री बाट जोवे, कोई संत मिले, अपणो जीवन सुखी वे, क्योंकि वे भगत था। आकाशवाणी हुई, सुण बिरम म्हारी बात, कुआरी बकरी रो दूध पावजे। ओ बाबो थारे साथ अठे म्हारे थोड़ो कठे बकरी रो दूध वे तो लाओ। आगो पाछो भाळियो, कोई नजर न आय। देखे रे, अठे है ही कोनी कोई मनख, मोगे कुण? भाळे ज्यूं तो ढोलियो जी माथे आप भगवान पोढ़ियोड़ा जायन शरणां में पड़ियो। दर्शन पाया बाब चित हुई दुविधा दूर। आज देख्या स्वामी जी म्हारे मुखड़ा आयो नूर। अलख जी महाराज रा दर्शन वे गया। बाबजी थे बकरियों रो दूध मांगो, मगर दूध है नी, कवारी है बकरी। इण बकरी रे दूध नहीं तो कई करूं मनिवार। लजिया म्हारी राखजो बाबा, तो बेणो खोड़ा री धार। ए भाई राईका, तू अतरो कळाप मत कर ले, आ तुम्बी जा, थारे हामी जका बकरी आवे, जिने दोयन दूध लेने आवे। विरम जी बकरी ने लेन जा, हामी या तुम्बी लेन जा, और कोई बकरी हामी आवे और कोई बकरी ने दुवे तो कोई बात बणे। देखो। अरे तुम्बी झेली आप बकरी ने दुवण जावे, तुम्बी झेली वो आप बकरी ने दुवण जावे। स्वामी नारी वा बालकी रे दुई बिरम जी आ। दूध निकालो बिरम जी वो, लायो स्वामी जी रे साथ, बाबजी री महिमा भारी। आ भोलेनाथ महाराज आपरी शोभा भारी दा। अरे पगल्या मोड्या आप पगां रो सुलई बनावे। पगल्या मोड्या आप पगां रो सुलई बनावे। ए अगन लगायो बाबा आप, आप तो अगन ततावे। ए भस्मी राळी बाबा दूध में वा बण गई मीठी खीर। रुझ रुझ में वो भोग लगायो म्हारा अलख धणी तो आप, बाबजी री महिमा भारी। ओ शंकर जी महाराज आपरी शोभा भारी राम। अरे केवे बाबो जी अबे बात, तुम्बी ने दोयन लावो। अरे केवे बाबो जी अबे बात तुम ने धोयन लावो। पाणी नहीं म्हारा बाबजी रे कां परी धोवी जाय। दो घड़ा वे आमो सामो वटे पारस पीपल रो थान, बाबजी री महिमा भारी। अलख धणी उगनाथी आपरी शोभा भारी राम। बांचे बीरम हालियो मो आयो, आयो रे बेरी की पाय। दो रे घड़ा रे आमा छमवा, आ भारी रे दिकोड़ा खाय, अलख जी री महिमा भारी। अलख धणी वो आप आपरी शोभा भारी राम। राम जी। बोले अलख जी महाराज की, बोले काठवा जी महाराज की। अब देखो, अरे मोडिया पगलिया आप, जे वो तुम्बी भरने आयो, दूध री, कवारी बकरी री, समीना रे बकरी, जिण टेमरा में मोडिया पगलिया आप आप तो अग्नि लगावे, जिरे में अग्नि चेतन हुई, धरी तुम्बी माथे आप अब मीठी खीर बणावे। खीर बणावे तो मीठी काई ती करनी, माय वा लिसमी ले परी बोनी न माय महाराज नोखी। बण गई मीठी खीर अलख जी भोग लगावे। बीरा म्हारा थोड़ी थुई पीजा, दिल री दुविधा मिटावे। महाराज खीर पीवा लागा जी टेमरे में कियो भाई थोड़ी थुई पीजा। वो बोले बाबजी मैं तो रोटी खादोड़ी छूं, आप भोग लगाओ। महाराज पीदा रे बाद में कियो भाई धोवन लावण तुम्बी ने। नेरो नहीं नीर, नीर हाथ नहीं आवे। फुरमाया म्हारे बाबजी तो कैसे बसन निभावे। बाबजी अठे पाणी है नी, मैं सुबह पिए ने आवो घरां, जको पूरो ही दन यूं डूडो वन में कठे पाणी है ही नी, नेरो नी अठे, अळगो तो है ही जे। दो ही घड़ो रे आमा सामी बेरी जकोला खाए, पारस पीपल रो थान है जठे पाणी मिलियो जाए, थू फुर्ती करने उठ जा। बेरी रिसा बेरी बाजे, जठे नहीं पाणी रो पार। याद करे मन मायने वो करे एक न धार। अब देखो के महाराज आ खीर पीदी, थोड़ी मैं ही पी चाखूं तो कीकर रे? तो कोई वो खीर चाखे और कोई बात बणे। भाईयो बिरम जी, आ धरियो, धरियो। आज म्हारे धरियो, धरियो तुमड़ की परी हाथ, आ तुम्बी रे परी वो हाथ। आ खीर तो चाखी आप ही तो। अरे एक भंवरी आ सूझ गई महाराज बा, सूझ गयो महाराज पासा री हाथे हूजी। गुरु मुंडे बोली जा। वीरा मारा झूठी रे बनाई ओ मारी खीरिया, तुम्बाड़ी तो आप धामी दे परी थूकी। आई रे अलख धणी आसमरे में, बाबा मारा आसमरे में, जणा रे बेलू आवी कोई, बाबो जी बेलू आवी, भगतां री सैया राखी ओ, हे, हे। बोले अलख जी महाराज की। हाँ, तो सुनो। अब तुम्बी बटाली मारोड़ी सुन देवा छी बात। पहली खीर मांगतो तो देतो थारे हाथ। वीरम जी ने कह्यो, भाई मारी तुम्बी बटाली, अगर तू पहली खीर मांगतो तो मैं थने दे ही देतो। के बापजी देखो, आप पीधी जणे मने यूं थोड़ो ओळू आयगी। बा खीर कठे पीधी? रीसावे री, वा आज मौजूद है और वन्ने में पाणी खूटे नी, कई काळ पड़ जाए तो। और जठे वो ढोलियो है, आज भी पत्थर मौजूद है। और म्हारे देखियोड़ो राम जी, अणमें झूठ नी, लिगार सुणो। तो बकरियो छोड़ी जंगल में, तो छोड़ी बकरियो आप। मात पिता कुल छोड़ियो तो छोड़ी जलम री मात। बकरियो छोड़ महाराज रे धुन में भजन रे में बैठ जावे, तो वे बकरियो वठूं यान हुनी जाए कि भाई वणो रो कोई हाथ नी। तो काटवो जी महाराज वण बकरियो रो रुखवाळो मेले, कणो ने मेले देखो। अरे सया करी, सया करी महाराज सिंहों ने साथी मेले। अरे सया करी महाराज सिंगड़ा ने साथे मेले। अरे चार सिंहासन हालिया वो जाए बकरियों रे साथ। बेन लाली वो देखिया, ओ छोड़ी बीरा री आस, बावजी री महिमा भारी। अरे काटुआ जी महाराज आपरी लीला भारी भारी राम। ए समरू माता जी आप हिंगलाज थाने दाऊ। अरे समरू माता जी आप हिंगलाज थाने दाऊ। अरे लज्या बकरियों री राख, गुण मैं थारे ही गाऊं। उनो बीरा ने मार दियो रे, नहीं पतो है यार। में पतो लागो। ओ मन में करे विसार, आपरी महिमा भारी। अरे काटुआ महाराज आपरी शोभा लीला भारी, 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 भारी रा। अब सड़ी गाम से वार सब पाड़ा में जावे। ओ सड़ी गाम से वार सब पाड़ा में जावे। अरे भाटो भाटो होज दियो पण कोई नगे नहीं आ। ओ बीरम रो पत्तो नहीं वो। अरे छोड़ी जिणरी आस, बावजी री महिमा भारी। मारे काटुआ महाराज आपरी शोभा ओ भारी भारी राम। बोले काटुआ जी महाराज की। अब मनरे में विचार कियो, वीरम दे जी, मात पिता कुल त्याग्यो, छोड़ी जलम री मात, संग बैठा बापजी रे कीधो जोगीसर रो साथ। काटुआ जी महाराज रे कियो, बापजी मैं तो पलक ही आपू अळगो नी जाऊं, क्यों के मने अठे आनंद आवे, मैं तो नीठा नीठ वो माया रो जाल छोड़ियो के। तो महाराज बठे बिराज्योड़ा है और मनरे में बड़ी उम्मीद ही करे और बापजी रे कने बैठा। अबे बकरियो एवड़ हूनो गियो लारे, एवड़ रे पाखती पाखती स्यार शेर छोड़िया के भाई जायन बकरियो ठेठ गोमरे में पहुंचावने आवणो। तो गोमरे उलीपारी वीरम जी री बेन लाली बाई बा भेड़ो चरावे, वणे मनरे में होच्यो, ए मारी के हिंगलाज माता, पहली तो क्यों करणो रो ठा पड़ियो नी। हिंगलाज माँ ने याद कीधी के मोटी पार वाली डोकरी थू लज्या राखजे के। सिमरू हिंगलाज मात थू मारी मोटी माई। लज्या मारोड़ी राखजे थू करजे मारी साई। ए माँ के मारो एवड़ थे बसायो है, नीतर मारा भाई ने तो कोटा कटनी वाघ चीता खत्म कर दीधो। गामरे में खबर पहुंचे, बमणिया गामरे में, बठो सब वार चढ़े, भाटो भाटो होजे, मगर कठी नगा नहीं आवे। भाटो भाटो सोजियो तो कोई नजर नहीं आय। धुनधारी है बाबची तो पड़ियो शरण में जाय। महाराज री शरण में पड़िया। कई दिन हुआ, अब छोड़ी आछा के भाई अब वारियो कर लो लारे। बारिया री टेम आवे और कोई बाबूजी मन में होचे। टेम आई बारिया री तो मन भयो घबराट। बीरम थू थारे घर पर पहुंचजे, थारो सवाग उतरियो जाय। तो बापजी कने कोई हुक्म मांगे और कोई बात बने। बारियो भगतां रा बीरू, बारियो मारा सतगुरु दाता, आयो काटवा जी मारा, हुक्म दियो तो जाऊं मैं गाम में। ए भगत जी, अरे गुड़न रे कीरत नाखे गुगरी। एक तो उबालो हेठ घालो भगतां रा भीरू, भाइयो स्वामी जी मारा, भारियो संतां रा दाता, भगत उवारा तुम तो आवता। भाई बिरम इतरो करे ने पाछो आवजो। अरे कठोड़ी में प्रसाद तू लावे रे भगत जी मारा, लावो रे बिरम जी मारा, इतरे करने पाछो आवजे। भारी रे भगतां रा बीरू, भाइयो मुगती रा दाता, भाई रे भगतां रा बीरू, भगत बचावा तू भी आविया। बोले काटुआ जी महाराज की। के भाई महाराज कने हुक्म मांगे बापजी। काटुआ जी महाराज बोलिया, भाई अगर तू थारे घरे जा, नी तो थारो सुहाग उतरे के। बीरम घर पर जावजे तो सुहाग उतरियो जाय। उतरियो सुहाग नहीं पैरसी, तो पाछो पैर्यो न जा। महाराज, गुरुदेव, काटवा जी बापजी, आज हुक्म देवो तो मैं जाऊं। हुक्म फरवावो जाऊ बापजी, नितर जाणो ना होय। अरे गुड़ और घी नोखजे गुगरी में, वा लापसी बन जाई। थारे वास्ते थू मरियो परो है, अण वास्ते बारियो करे लारे, जको वा गुगरी है वणे में गुड़ और घी थोड़ो पूरजे जको वा लापी बन जाए। 7 दिन तक न्याती जीमे ज्यारी खूट आवेला नाई। अमर निसोणी काटुआ धणी री आ कुल जुगड़ा रे माई। देखो राम जी, सुहाग उतारे खाटोणा री नारी तो पाछो पेरे नाई। अगर कड़ियो पेरे पैर में तो दुख होवे दिल माई। सुहाग उतारे खाटोणा री नारी पाछो पेरे नाई। अगर कड़ी पेरे पग में तो दर्द होवे दिल माई। यानी पग वे जाए मोटा मोटा बमूल रे गोड़ जेरा, पछे पेरे कीकर कड़ियो। तो राम जी देखो, आ परसा री बात है, आज कुल जगरे में छावी है। अब वो कोई घरे जाए भाई, और वो कोई परसो वे तो कोई बातों बने। हेलो। अरे जावे वीरम जी आप घरा परसल करी जावे। नैना देख्या टाबरा आसी करी मन माय। ए सागु बातो वेगी वो। अरे पूरी। पूरी मन री आस बावजी री शोभा भारी। अरे खाटूवा जी महाराज आपरी लीला, भारी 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 राम। अरे खुशी हुई मन मांय आपने भोग लगावे। अरे पुरियो गुड़ ने घी घूघरी में पूरन आवे। एक उबाळा रे मायने ओ सारियो बाबा काम। एक कड़ी वा खोली पैर री, अरे दूजी खोली ना, आपरी शोभा भारी। अबे खाटूवा जी महाराज आपरी लीला, हरी भारी राम। बोले खाटूवा जी महाराज की। तो राम जी, भाई वठूं घरे जाए, नैना नैना टाबर देखे रे वीरम जी तो वे आया। अरे आया कीकर, बारियो तो करो ना, आया कठूं। हाथ नी मोनियो, देखे हैंग मोटा मोटा भाई घरे जाए, गुड़ घी वण घूघरी रे में पूरण कीधो। की 12 दिनों वाली घूघरी, वा लापसी बन गई। एक उबाळा में सीज गई, कटोरी भरी वो जाय। पाछो पहाड़ में जावणो तो खाटूवा जी ने मिलवा जाय। तो राम जी, वो तो हा तो मरगत और अबे खुशियों रा गीत केरा केरा गावे देखो, क्योंकि पाछा वे अमर वेन आया। हेलो। हाँ, तो सुनो, अब बन रे में वो विचार वे, वठे आतो ही महाराज के भाई नीचे हालो, दुनिया अठे दुख पाई। थारो हाथ पायो बापजी तो बेटा आसण लगाई, कई दिनों तक ठहरिया ए वण घोर जंगल रे माय। देखो बापजी कीकर जोत हूंपे है बीरम जी ने, और कोई बात बणे। वीरा म्हारा और भगत म्हारा मृत्यु लोक रे माय कोई, मृत्यु लोक रे माय आ ज्योति दीनी रे विधि ने। बीरम थारो अमर राखूंला अठे नामी। अरे लाख रो घोड़ो पूजे गामी। अरे दुनिया पूजणी आवे। काठवा जी महाराज की। महाराज नीसा आय आसन लगाय, वा जोत हूं बेन के भाई देख, और भगत मृत्यु लोक में तो जाऊं भगतां री लार, याद करे जठे भेळो रहूंला तो करूंला थारोड़ी वार। और भगत मृत्यु लोक में जाऊं भगतों री लार, याद करे जठे भेळो रहूंला करसूं थारी वार। जोत ऊभी परी, बा जोत कदी ऊभी बीज ने, भादवी बीज ने आज भी मेळो भरीजे। और मेळा रे मांय नगाड़ा कीकर बाजे देखो। तो राम जी, अब बिलाड़े मेळो कम पड़्यो, तो विचार कियो लक्ष्मण सिंह जी आप। एड़ो भगत कुण जागियो भाई मृत्यु लोक रे मांय। खबर लगावो चार दिशा, तो घर घर करजो बात। एड़ो भगत कुण जागियो रे, ओ मृत्यु लोक रे मांय। बिलाड़े दीवान साहब ने खबर पड़ी के भाई अठे मेळो कम पड़े और एड़ो भगत कुण जागियो मृत्यु लोक रे मांय। घर घर डूंडी पिटाईजो, घर घर करजो बात। तो हलकारां ने कोई भेजे और कोई लाश रा गुड़ा में आवे और एक रायको जी बिरम नोम रा वे काठवा जी री सेवा करे, बे जोत जलावे। ए आवे हलकारो आप सीधो रे गुड़ा में आवे। लाश गुड़ा में आवियो भाई, बूझे मन री बात। अबे जातरू सभी कम पड़िया, अरे कठे जागे जोत आपरी महिमा भारी। अबे काठवा जी महाराज आपरी लीला भारी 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 राम। अबे जाति रो वो रायको है खाटूणा है गोत। ए वरसड़ा तो हिम में अबे करे भक्ति रो काम, बावजी री महिमा भारी। अबे ओ काठवा महाराज आपरी लीला भारी राम, ओ राम। बोले काठवा जी महाराज की। जय हो। हलकारो आयो और बिलाड़ा ती दीवान साहब मेलियो, भाई जाओ खबर लगाओ, एड़ो भगत है की जगह, कठे जोत जले। तो लाश रा गुड़ा रे में आवे और कणे बात करी कि भाई बीरम नोम रो एक रायको है, खाटूणो है गोत, बकरियों सारतो हिम में, तो ऐसो भगत जुग में होत, वो जोत जलावे है और काठवा जी महाराज री सेवा करे। तो आवे ने कियो रे भाई रायका जी, दीवान सा जरूर अठे आवेला और थारा कने कोई न कोई परसो मांगी। तो बीरमा अब सूतो निंदरा में तो दिल भयो घबराट। दीवान सा परसो मांगेला तो कैसे करूंली बात। बीरम सूतो नींद में तो दिल भयो घबराट। घबरायो मन में के अठे आवन दीवान जी परसो मांगी, मूं कोई दूं। तो भगवान पाछो कोई कहे, सुणो। अरे खाटुआ धणी तो मुंडे बोलिया, वो मुंडे बोलिया जी। अबे आया रे हमने री मां। आ पेली तो थागो ने मांगती रे अमल मांगती। अरे नहीं रे अमल रो पार। ए दूजा ने भड़ा के पाणी मांगती रे, पाणी मांगती जी। अरे बता दे मोड़े री धार। अरे भड़ा के मक्का मांगती रे, मक्का मांगती जी। अरे पाट रे निशानी रे बताए। ए चौथे भड़ा के झगड़ा मांगती, वो झगड़ा मांगती जी। अरे चार तो पुरावे लाया। आप से तो परसो देऊं, आप तो रे देऊं, आप तो जी। अरे मन रे में मत घबरा। आका कताई भणी दे खाटुआ देव री, वो खाटुआ देव री जी। सुणियो सब नर और नार। ए भजन करो नी राजा राम रा रे, राजा राम राम। अबे भवजल उतरो ही पार। हाँ, एड़ा रे देवा ने घणा पूजीजो रे, घणा पूजीजो वो। अवलख उतीरो पार। ए भजन करीजे राजा राम रा रे। बोले खाटुआ जी महाराज की। खाटुआ जी महाराज के भाई मन में मत घबराओ, दीवान आते परसो मांगी, पहली अमल मांगेला तो नहीं अमल रो पार। तू बटियो री बटियो काट और दे देजे भाई रे, मन में मत घबराओ। दूजा भड़ा के पाणी मांगसी, वो मिले मोड़ा री ढाल। ऊपर पहाड़ माथलो पाणी पी, नीचलो पिएला नी, तो वो भी भगवान पूरो करी। तीजे भड़ा के मखिया मांगसी, तू थारा पाट हेठा हूं काढ़। चौथे भड़ा के जवड़ा मांगसी, भूखी रे घोड़ों री बाल, तो ऊपर पहाड़ रे ऊपर जठे जावी जावे, तू कोई पार नी आवेला उठे। अब दीवान जी कोई तो आवे है और कोई घोड़ा रे माथे चढ़ाई करे तो कोई बात है। भाई दीवान सा चढ़िया चढ़िया, भाई दीवान सा चढ़िया चढ़िया, घोड़लिए सवारो भाई, घोड़लिए सवारो, रिम झिम हाले घोड़लिया। भाई दीवान सा चढ़िया चढ़िया, घोड़लिए सवारो, रिम झिम हाले घोड़लिया। मालक धणी वो आपो, म्हारा खाटूवाळा जी वो आपो। आप रस्तो पावे बाप। बोले खाटूवाळा जी महाराज की। अब दीवान जी सड़िया है घोड़े सवार, रिमझिम हाले घोड़ला, 25 घोड़ों री बाल और आपरा सब कोमदार कोठारी कोम करवा वाळा सभी हाथे आया, आया है लासगुड़ा रे मांय कि भाई वा धोम की जगह है और वो की जगह खाटूवाळा जी रो मिंदर आयोड़ो है। वठे आवे, अब कोई जाजम ढाले। पीळा पल्ला री जाजम ढाली है, ए भाई केसरिया अमल ढाला। अमली मोंगे आप तो ए कूका सामी मत भाळ। बीरम के अमल लाओ। अमल मांगियो पहले बड़ा के। अबे अमल री बटिया री बटिया आवे, कोई पार ही नहीं। दूजी बार पाणी मांगियो तो मिलसी मोडा री ढाल। ए भाई, लावे पाणी पाड़ उपलो, थूं लाए दीवाणों ने पार। दूजी बार पाणी मांगियो, मिले मोडा री ढाल, पाड़ उपलो पाणी पावजे, वो थूं दीवाणों ने पाव। मैं पाड़ रो उपलो पीऊं, निचलो पाणी पीऊं नी। तीजे बड़ा के मक्या मांगिया, ओ तो भाई जेठ बैसाख री बात, उनाळा मक्या कठे मिले, तो मन में कियो विचार। आपो ही विचार करो कि भाई काळे उनाळे तो मिले कठे, पण पाट रा हेठूं जठे भगवान रो पाट हो, वणा नीचे हूं मक्या ही मक्या निकले। चौथे बड़ा के जवड़ा मांगिया, म्हारे भूखी ऊभी घोड़ा री बाल। जाए तलाव्या में, जाए तलाव्या में भाड़ा बोधजो तो बोध बोध भारा री लार। ए जो चारों परसा काटवो जी बताया और चारी परसा दे दिया। आगे देखो कई पांचमो परसो काटवो जी आपो आप बतावे दीवान जी ने। अरे तीर्थ कहीजे एक धोम वा रे बीरा धोम वा वो। अरे देवतन जल छड़ियो जाय। ए पाणी नी खूटे रे सपना काळ में वो, सपना काळ में वो। बात वाले सपना री पाल। अरे आप पीजो घोड़ा ने पावीजो रे भाईड़ा पावीजो जी। पांचमो परसो बतावे आप। ए माळा फेरो ई काटवा देव री वो, काटवा देव री। अरे बीज रा बरत कर मान, एड़ी भजन करो ई राजा राम रा ई, राजा राम रा वो। काठवा जी महाराज की। तो राम जी, तीर्थ करके एक टोको है, वठे दीवाने भी पाणी पियोड़ो। और आज भी वो पाणी मौजूद है। तीर्थ कर एक धाम है, तो जां पाणी खूटे पण नाई, ना खूटे सपना काल में। ए भाई वो देवता ने चढ़ियो जाई। आज काठवा जी हनोन करे तो ही वण पाणी पहाड़ रे ऊपर थी। ए चारों परसा छपरून वे, उणारे बाद में भगवान काठवा जी परसो खुद बतावे। सब चित वे गया तो घोड़ा सवेती सवार। माला फेरो काठवा देव री तो भवलख उतरो पार। अब सभी चित वे गया। भगवान रो एरो परसो हुओ, सो सभी घोड़ा ने सवार ने हैंग नींद आई गया। जण जगह दीवान सा रे जगदम्बा देवी है लारे, वो भी थोड़ी सया करी और काठवो जी हामी देखे दीवानों ने खड़ा करे पहला। वीरा म्हारा, ओ बैठा बुआ रे, दीवान जी कोई आप, दीवान जी कोई आप आ गिरधन लारे यारी। आज म्हारे देखी देखी मार घोड़ा री बणे बाल, घोड़ा री कोई बाल, भली करियो म्हारा बाप। बाबा जी निंदरियो तो, हरो निंदरियो तो बंदौला महाराज, बंदौला महाराज, नर नारी रे आई जात। आज महाराज पहली जड़ोलिया देवला थारी वो जात में, देवला थारी वो जात, नर नारी कोई आई जात। बोले काठवा जी महाराज की। हाँ, तो देखो, तीन बार घोड़ी छूट गई, तो अब घोड़ी चाले नाई। जीवती करो म्हारा बाप जी, थोरे लिव लिव लागू पाई। घोड़ी बैठी नी वे और घोड़ी री समाधि वठे आज भी मौजूद है और वठे सबूतरी माथे घोड़ी री समाधि वे, वठे सबूतरो है। अब होतरी आटी लेन नमन कर, मिंदर री बोलमा कर, वठू रवाने वे। दूजी घोड़ी माथे सवार बुआ, तो कहे काठवो जी बात, जण जागा घोड़ी सरणाटो करे जिण जागा तोड़ा ना ढाल। दूजी घोड़ी माथे सवारी वे, जण जगह घोड़ी आ सरणाटो करे जठे तोड़ा ढाल, जठे तोड़ा नोक देजे। ओ रण है काठवा धणी रो, तो दूजो काटे कोई नाई। जो कोई नर जाण ने काटे तो जन्म मरण से जाई। कोई मती जाण। बीरा म्हारा अलख ने आई जी एकी जाण भाई, भाईड़ा एकी जाण, दूजा रे कोई मत जाण। भाई म्हारा परती वटे ओ घाली रे नैणा लोक, घाली कोई नैणा लोक। अरे सोगन घाली वा मोटी। भाई म्हारा इण जगह तो नहीं रे पहुंचे छोर, नहीं रे पहुंचे छोर, जातरिया ने नहीं वा लूट। बोले खाटूवाला जी महाराज की। तो देखो राम जी, दूजी घोड़ी माथे आज आप सवारी हुआ और सब आपरी फौजों और हैंग निमेन रवाने हुआ भाई। जिण जगह घोड़ी सिन्नाटो करे जटे थू मोडा ने नाख, जिण जगह वो म्हारे मोडो रोप दीजे। ओ योरा ने काटवा जी रो दूजा काटे नाई, जो कोई जाण बूझ ने काटे तो जन्म मरण ती जाई। ओरण खोलायो और बापजी रे वेरा जमीनों सब लीला लहर कर दिया। सैत वदी आठम है तो 1682 माय मंदिर री स्थापना करी। ए तो खाटूआ धणी बेगा आय। बैन एक वा लाली है, अर ट्योका ते हाथ से तो करे कंबल रो काम। संत जनां ने भेंट दी तो अमर राख्यो नाम। पैदल संग जावे द्वारका तो जावे भगतों री लार। दर्शन पाया द्वारका तो आस पूरे श्रीनाथ। तो देखो राम जी, लाली बाई द्वारका जाए, भगतों रा टोळा हाथे हाथे, वे बिसर गया। अलोप हुआ भगतां मांयती तो करे बीरा री आस। माळा फेरूं खाटूआ जी थोरी तो म्हारी पूरण कर लो आस। तो राम जी, आगे कोई भगतों री लीला हुवे, देखो। आ भाई बैनड़ी भेळा तापिया ई, भेळा तापिया रे जी। अरे तापिया धणी रे दरबार। ए भाई ने बैनड़ी भेळा तापिया जी, भेळा तापिया रे, भेळा तापिया जी। अरे तापिया धणी रे दरबार। अब तो वीरम जी मतो बांधी की। हाँ तो सुनो, आस करी मोटा घर री तो करी समाधि री आस। बीरम जीमतो बोधियो तो जाऊं अलख रे पास। 1701 में, 1701 में तो मतो उमायो आप। समाधि री तैयारी वे रामा, बाई लाली जोवे बाट। तो आगे सुनो, बीरम जी री समाधि वे और लाली बाई केरो केरो भंडारो करे लारे और कोई संतों ने भेंट पूजा वे। अरे बीरम जी समाधि, हाथ रे समाधि, हाथ रे जी। अरे शुभ वो घड़ी रे माई। अरे भंडारो करी भगतां आपरो जी, भगतां आपरो। सीरा ने लापसी। अरे कई कई साधुड़ा वटे आविया रे भाई, आविया जी। अब भेंट तो करे विया। ए आ तो कताई काटवा देवा री रे, काटवा देवा री जी। आ सुनो सभी नर नार, ए भजन करो ई राजा राम राजी। बोले काठवा जी महाराज की। हाँ तो सुनो, 1711, संवत 1711 में आप लाली बाई भी समाधि जाए, दो ही भगतों री समाधि आज भी काठवा जी महाराज रे पाखती आई है। भाई बहन री समाधि तो आई धणी, आई मंदिर के पास। भाई बहन री समाधि तो आई मंदिर के जोड़, कोयली टहूका करे तो मधुरा बोले मोर। भाई बहनों री समाधि आई मंदिर के जोर, कोयलियो टहूका करे, मधुरा बोले मोर। आ कथा काठवा जी महाराज री सुनो नर और नार, जो सतमनु स्मरण करे तो बेड़ो उतारे पार। काठवा जी रो स्थान आयोड़ो है गांव गुड़ालास राणी रे कने। भाई, आ परती घाली मेणा लोको ई आप, मेणा लोको भाई आप। ए जात कोई चोर, जठे मुदरा बोले मोर, ओ तो भाकर लागे सुहावणो। भाई म्हारा, ओरण में आभे रो एक माजन खोदियो। बीरा म्हारा, ओरण में बेरो एक सेठां खोदियो। भाईड़ा लगाया था प्रेम जी रे बोर, वठे प्रेम जी कोई बोर, ओ मिनखां ने वो नहीं जाणतो। बीरा म्हारा, करियो करियो असुरां रो नाश, वणा पापीड़ां रो नाश, खाटवे जी को मीठो पाणी। बीरा म्हारा, अरे भादवी बीजां ने बेगा आवजो। बीरा म्हारा, हालो हालो, अरे जिण रे मेळा री माय, जिण रे मेळा री माय, ओ मेळा में बेगा ई आवजो। बीरा म्हारा, ए सादड़ी नगर ती भगत आवियो। आज वो तो आयो आयो नदवाणो री आप कोई, नदवाणो जी आप जुग में केवीजूं बाजी हो। बाबा म्हारा, बेटा री तो आशा रे पुराई, जिण तो बंधायो माळी हो। भाई भाई, अन धन रा भरिया वो भंडार, भरिया रे भंडार, बेटा री आशा पूरी है। बोल भगत और भगवान की। तो देखो, नैणों ने आज भी वठे एक परती घालियोड़ी के भाई वो खाटवा जी रा मिंदर ऊपर कोई चोरी नी करे, अगर चोरी करे तो आंधो वे जाए। इण कारण हूँ वे एक मोटी गाळ घाल और वठूं निकलिया तो आज भी जातरू कोई भी आवे, वणों ने वे खुद पहुंचावे कि भाई अठीने वो मिंदर है, मगर चोरी रो वणे वो नेम पकड़ियो, कोई चोरी नी करे। एक बाणिये बेरो खोदियो ओरण में, लगाया प्रेम जी बोर, लगायो पैसों रो जोर, मनकों ने गणतो नी और गायों रा गौ माता रा नाळ खूड़तो, बीने कमीटो भाळियो खाटवा जी महाराज। कमीटो देखियो खाटवा धणी तो औलाद रही पण नाय। सादड़ी नगर ती आवे नदवाणो तो आशा करी मन माय। पुत्र बिना कहीजूं बोझियो तो नहीं पुत्र री जोड़। अन धन भंडार बढ़िया तो दीनी पुत्र री जोड़। जिण बंधायो एक माळियो वो आज दन तक है मौजूद। शनि देव हनुमान जी तो शंकर बाबा रो थान। नाग जी री समाधि घोड़ी बैठी तो जिण मिंदर रे माय पगला है रामापीर रा। हाँ तो देवी देवां री जोड़। तो देखो उठे जातरी आवे, बापजी री जात की कर दे, सुणो। थे तो मोटा। थे तो मोटा ओ खाटुआ जी मोटा देव, देवरा में पीरंतिया। थे तो मोटा रे खाटुआ जी ओ मारा, देवरा में पीरंतिया। मोरबंदी लागे थारी जात, भोजिया तो आवे थारे जातरिया। आवे रे बाबा थारे द्वार, अबे भोजिया तो आवे जातरिया। मोटा रे खाटुआ जी हाचा देव, देवरा में पीरंतिया। लिव लिव तो लागू रे बाबा पाव, हरि गुण थारा गाविया। लिव लिव लागू रे थारे पाव, हरि गुण थारा बाबा गाविया। अदत्त री आरती आरे माय, घेरा रे नाले रीत रे, चढ़े थाने लिलरिया नाले, नाले रारी दुबाती पड़े। मोटा ओ खाटुआ जी मोटा जी, देवरा में पीरंतिया। बोल खाटुआ जी महाराज की। तो राम जी, इण भांति ऊं जातो लागे और खाटुआ जी महाराज रा पुजारी कमो कम 18 पहली 12 पुजारी वे गया और 13वां जको आज रामो जी नाम है। खाटूणा गोती रा राईका तो रामो जी है नाम। सुलजा जी रा बेटा वे करे भक्ति रो काम। आमेर रा जका पुजारी रामो जी नाम है और राईका है, सुजा जी रा बेटा है। माये भवानी है माळिया में, आई रे नाती रो थान, बतावे भाईड़ा रो मान, कवायो रे लागे देवा। हमारे भवानी बिलाड़े आवे ये थारे जात। माये भवानी बिलाड़ी आवे थारे जात। माये भवानी करे करे गंगा में स्नान, गंगा रे में स्नान, सवायो ई लागे देव। माये भवानी मारा मत करजे माता रूसणो। माये माजिया मारा करजे रे देवी तू रूसणो। माये भवानी औला, औला भादरवियो बीजो, भादरवियो बीजो, सवायो ई लागे थारो देव। अम्बे मात की।